जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं अभिषेक। बिलासपुर म भारतीय जनता पार्टी के महासंकल्प रैली ला संबोधित करत हुए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि कांग्रेस सरकार के शासनकाल म छत्तीसगढ़ ह आतंक, भ्रष्टाचार अउ कुशासन ले त्रस्त हवय अउ छत्तीसगढ़ म रोजगार के नाम म घोटालेच घोटाला होवत हे। पीएससी घोटाला तो युवा मन के संग बड़का छल हवय। प्रधानमंत्री ह किहिन कि पाछू 5 बछर म केंद्र के भाजपा सरकार ह छत्तीसगढ़ ला बिजली, सड़क अउ आने-आने विकास काम बर हजारों करोड़ रुपया दिन हे। फेर राज्य के कांग्रेस सरकार के कारण केंद्रीय योजना के लाभ लोगन मन तक नइ पहुंच पाए हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज नई दिल्ली म भारत मंडपम म संकल्प सप्ताह ला शुरू करत हुए किहिन कि आकांक्षी प्रखंड कार्यक्रम के लक्ष्य ह ब्लॉक स्तर म लोगन मन के जीवन के गुणवत्ता ला सुधारना हे। काली देश भर म एक तारीख, एक घंटा, एक साथ थीम ऊपर विशेष स्वच्छता अभियान चलाए जाही, जेखर तहत लोगन मन स्वच्छता बर श्रमदान करही। इही दौरान रईपुर नगर पालिका निगम, स्वास्थ्य विभाग अउ स्वच्छ भारत मिशन कोति ले शहर के सब्बो 70 वार्ड म जन भागीदारी ले साफ सफाई अउ श्रमदान करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग, सीजीपीएससी ला लेके प्राप्त हर शिकायत के गंभीरता ले जांच करे जाही अउ अगर कोनो गड़बड़ी मिलही, तो ओखर जांच कर दोषी मन ऊपर कार्यवाही घलो करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन निवास कार्यालय ले प्रदेश के 1,35,000 ले जादा शिक्षक बेरोजगार हितग्राही मन ला 35 करोड़ 48 लाख रुपया ले जादा के बेरोजगारी भत्ता उखर मन के बैंक खाता म भेजिन। इही कार्यक्रम म मुख्यमंत्री ह बस्तर अउ सरगुजा संभाग म शिक्षक अउ व्याख्याता के पद म चयनित 2161 अभ्यर्थी, आईटीआई के 109 प्रशिक्षण अधिकारी अउ छह झन छात्रावास अधीक्षक अभ्यर्थी मन ला वर्चुअल रूप ले नियुक्ति पत्र घलो सौंपिन। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि रायगढ़ के एक निजी बैंक म होए डकैती के मामला ल 24 घंटा के अंदर सुलझाने वाला रायगढ़ अउ बलरामपुर जिला के पुलिस बल ल विशेष प्रोत्साहन अउ सम्मान दे जाही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।